हरि ओम। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। गोविन्द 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 पदुगालु क्षीमाकरन्द पान करी एळे तरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयरी मन मोर निरन्तरी मन मोनिरन्तरी रहु कृष्ण बोली जीव जाऊ कृष्ण बोली जाऊ जीव मते उथर राधा मते उथर वासुदेव मते उथर पद्मनाभ सर्वे बोलानंद कबार हरि हरि बोल। श्रीमद् भागवत दशम स्कंद अथ द्वारका लीला षष्ठ षष्टितम अध्याय। सत्यभामा जे जाम्बवती बेनी कन्यांको जदुपति जमन्ते विवाह होइले वर्णन 60 अध्याये। शुक उवाच अहंति शुक महामुनि शुण राजन चूड़ामणि जदुनगरे सत्राजित कृष्ण रे करी द्रोह चित निज दुहिता सत्यभामा अंशे संभूत से हो रामा अमूल्य सम्यंतक मणि निज दुहिता संगे आनी कृष्ण चरणे देला नेई अपना अपराध छराई गोविंद हेमंते सुख बल शुणी परीक्षा कही साधु वाणी राजा परीक्षित उवाच कह केमंते सत्राजित कृष्ण विषय विपरीत काहू आनिला रत्नमणि दुहिता तुले देलाणी द्रोह कला जदुपुरी स्वजन बांधव विभारी। श्रीशुक उवाच शुणी कहन्ति व्याससुत राजन शुण एकचित अनेक तपे सत्राजित सूर्य संगते हेलामित प्रसन्न चिते दीनमणि आपना कंठो रत्नमणि सत्राजितर कंठे देई तपन गले तो सहोई हेमंते मणि कंठे भरी आनंदे गला निज पुरी पथे आसई सत्राजित दिशई द्वितीय आदित्य मणिर तेजे तार देही जन नयने नुहे चाही चाहिले चक्षु तेज नासी केही न रही तार पासी देखी सकले पलाइले गोविंद निकटे मिलिले गोविंद अभय पाद पद्मे परी कहन्ति बेनी कर जोड़ी अक्ष खेलन्ते भगवान जन वचने अवधान लोके कहन्ति जोड़ी कर गोनाथ शुण चक्रधर पद्मलोचन नारायण अनादि संसार कारण गोनाथ तोर पद्म पाद दर्शने रवि करे सध गगने थिला देह धरी मर्त्य प्रत्यक्ष विजय करी
তাহার তেজে ভগবান চাহিলে ঝলসে নয়ন তু নাথ জগত ঠাকুর সকালে তোহর কিঙ্কর যেবে তোহরা পদ্ম পাদি সেবন্তি মোক্ষ ফল সাধি দেখিব তোহরা চরণ তুজে অনাদি নারায়ণ গোবিন্দ এ যদুবংশী তু সম্ভূত শুনিয়া শিলা ছায়া কান্ত বলন্তি সুখ মহামুনি জন বচন কৃষ্ণ শুনি পদ্মনয়নে চাহি হসি কহন্তি জনଙ୍କୁ আশ্বাসী সে আউসে যে নুহই দীননাথ বর লভিলা সত্রাজিত তপে আদিত্য সেবা করি আসই মণি কণ্ঠে ভরি মণি কিরণ রবি প্রায় কুম্ভে ন কর মনে ভয় হেমন্ত কহি ভগবান অক্ষ ক্রীড়ারে দিলে মন হেমন্তে সত্রাজিত গলা নিজ ভুবনে বিজে কলা নিত্য উৎসব তার পুরী দেব মন্দিরে বিপ্রবরী মণি নিবেশী দেব ঘরি নিত্য পূজন্তি বিপ্রবরী অদ্ভুত সুনরূপমণি তার ভুবনে রত্নমণি সুবর্ণ অষ্টভার নীতি মণি শরীর উতপতি দুর্ভিক্ষ মারা ভয় নাহি অশুভ ত্রাসন লাগই সর্প বিঘাত আদি রোগ মুহন্তি ভুবনে সংযোগ যহি পূজন্তি রত্নমণি তহি নথন্তি মায়া প্রাণী হেমন্তে গলা দিনা কেতি শুণ রাজন ଏକ ଚିତି ଆଉ ଦିନେ ଏକ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଗୃହେ ଅଣାଇ ସତ୍ରାଜିତ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ର ପାଣି ଉଗ୍ରସେନଙ୍କୁ ଦିଅ ମଣି ଏହା ଭଣ୍ଡାରେ ନାହିଁ ଧନ ମଣି ଏ ପୂଜୁ କିଛି ଦିନ ଗୋବିନ୍ଦ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦର ବଚନ ଭାଳଇ ସତ୍ରାଜିତ ମନ ଦିନକୁ ଦିନ ଅଷ୍ଟଭାର সুবর্ণ ভণ্ডারে মোহর হেমন্তে দেবী রত্নমণি হেমন্তে ভালি হেলা তুনি অর্থ কামুক ধন আসে পড়িলা মায়া মোহ পাশি দেবান দেবানা বইলা কৃষ্ণর আজ্ঞা ভ্রষ্ট হেলা নিরাশ করি চক্র ধরি মিলিলা আপনা মন্দিরে হেমন্তে শুণ নরনাথ প্রসেন নামে তার ভ্রাত সে রত্নমণি কণ্ঠে ভরি অশ্ব উপরে বিজে করি মৃগয়া ছলে সুখমনি পশিলা যাই ঘোর বনি গহন বনে সিংহ ଥିଲା প্রসেন দেখি ও গালিলা অশ্ব সহিতি তাকু মারি সিংহ সে মণি কণ্ঠে ভরি পর্বত নিকটে মিলিলা তহি জাম্বব বীর ଥିଲା ভালুଙ୍କ রূপ সে স্বভাবী ধাইলা সিংহ দেখি বেগে কর প্রহারে মুন্ড কাটি সিংহ পড়িলা মহিলটি সে মণি ঘেনি অতি খরে পশিলা পাতাল বিভরি নিজ ভুবনে বীর যাই সে মণি পুত্র কণ্ঠে দেই ধাই খেলাই তার সুত এবে হ শুণ নরনাথ প্রসেন দেখি নয়নে ভালই সত্রাজিত মনে মৃগয়া গলা মোর ভ্রাত গৃহে নহিলা উপগত বনে কি পড়িলা প্রমাদ শোকে হইলা গদ গদ হেমন্ত কর ইরোদন বিকলে বিচার ই মন কৃষ্ণ মাগিলে মতে মণি মুজে ন দেই হেলি তুনি সে অবা মায়া মতে কলা প্রসেন মারি মণি দেলা সে কথা শুনি সর্বজনে মিলি কহন্তি কানে কানে গোবিন্দ কলে এড়ে কর্ম লোকরে শুভিলা লাঞ্ছন বিষম লোক অপবাদ পুনি পাইলে কৃষ্ণ খেদ বলন্তি মোর অপবাদ জন মুখরে শবদ মু এবে করিবি মার্জন সঙ্গতে ঘেনি সর্বজন বনে পশিলে ভগবান বুলি দেখন্তি নানা স্থান বনে বলন্তি বনমালী প্রসেন হত স্থানে মিলি অশ্ব সহিতে বনে পড়ি দেখি চকিত নর হরি বলন্তি মলাই কেমন্তে দেখিলে সিংহ পাদপতি পাদ নিরেখি সর্বজন ঠকাই গলে ঘোর বন গিরি নিকটে ভগবান দেখিলে সিংহর মরণ চকিতে প্রভু নর হরি সিংহ মরণ অনুসরি গোবিন্দ দেখিলে ভল্লুক চরণ
संभ्रमे मिले सर्वजन भल्लुक पाद चिन्ह पाई चलती अंगुली देखाई पुणी केते हैं दूरा गली चरण पड़ी अच्छी बिले से बिड़ा घोर अंधकार देखी बोलती दामोदर तुम्भे सकल प्रजा जने एठारे थाओ सावधाने आज मूलक अपवादी पशिबी ए बिलर मती हेमंत कही भावग्राही बिले पशिले बेगे जाई अंधार पथे नरहरि जाम्बव पुरे विजय करी ताहार पुत्र कंठे मणि दुरु देखिले चक्र पाणी आउ बेगे मिलिले तार पासे से रत्न लभिबार आसे भाई जे पुत्र पासे थिला अपूर्व पुरुष देखिला मनुष्य देखि भय करी संभ्रमे पुत्र कोले धरी भय डाकिला उच्च स्वरी जाम्बव थिला से भीतरी गोविंद सुनी धाइला महाबली बेगे बालक पासी मिली देखिला प्रभु भगवान हृदय श्रीवत्सर चिन्ह जाम्बव निज नाथ चाही मायारे चिन्हि न पारई इतर लोक प्राय मणि ओपे धाइला वीरमणि गोविंद आउ भल्लुक स्वभाव जुकत बेगे धइला कृष्ण हस्त गोविंद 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 पदुगलुचि मकरंद हरि महिमा न जानिला मनीष प्राय से मणिला गोविंद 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 पदुगलुचि मकरंद बोलई विप्र जगन्नाथ कृष्ण चरणे देई चित गोविंद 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 पदुगलुचि मकरंद सर्वे बोलानंदे कबार हरि बोल।